सारा में गर्दा चिपक गया। तन्नू रे। हाँ माँ। के करण लाग रही बेटी? किमे नहीं माँ, साफ करूँ मैं इसने। हाँ तो साफ तो करती रही है, मन्ने कुछ बात करनी थी तेरे तै। हाँ माँ, बता। बताऊँ के, मेरा ना आज तो सपना आया रात नै, जणै भाई भी अर भाभी दोनों ही चीज दिखी। इसी आके खड़ी होगी, मैं तो एकदम चिमक के पड़ी, मखा के हो गया? न्यू बोली, इतने दिन हो गए, महीना भी कोनी काढ्या करती, अर मेरे जाए पीछे तन्ने तो घर जमा ए त्याग दिया। बेटी, तेरे मामा के जाके आऊँगी मैं, घणा जी उठ रहा है मेरा। तो माँ सपना ए था, अर न्यू जाण में के है, जा आइयो। इतनी भड़क क्यों लिया करो? भड़क तो साची ल्यूँ हूँ बेटी, तड़कै लोग न्यू कह देंगे, भाई भाभी मर गए, अर क्यां नै आवती भतीजां धोरै। वाहे कहावत हो जाएगी, अक भाई ये राज भतीजे ठाणा, छोड़ै री बुआ आणा जाणा। तड़कै भतीजे भी कह देंगे या बात, बुआ के बात होगी, माँ बाबू तो मरे थे, हम तो जीवां थे। अर बालक ए सैं के वो बूढ़े हो गए इब्बे। अर मैं एक दो दिन न्यू रह के भी आऊंगी, बेरा पाट जाएगा उन बहुआं का। एक दो दिन के माँ, तीन चार दिन आराम तै रह के आइयो। ना बेटी, तीन चार दिन जी कोन लागै, तन्नै बेरा सै, मन्नै तो कदे ना छोड़ी सै तैं, अर तैं तो मन्नै उड़ै ए दिखेगी। ठीक सै माँ, जी ना लागै ना तो एक दो दिन में आ जियो। बेटी, घर का ध्यान राखिए, ठीक सै? Our new नहीं सै, हल्ले कुआड़ खुले सैं अर सो गी। के बिजली पड़गी और डींगर भी टिकाए कोनी। के सै? गर्मी का टाइम सै, चक्कर ही पड़ जावेगी। कितने चक्कर कोनी आंदे, बहू नै थोड़ी सी बुद्धि दूं थी। क्यां की सी बुद्धि दे, या कोन मानण की, किसे कोन माने, मेरी तो मानै कोनी। तेरे मामा के जाऊंगी, न्यू कहूँ बेटी, टेम सिर सोइए, टेम सिर उठिए, खुले कुआड़ ना छोड़िए। जाए फिर मामा जान को नाटै माँ। हाँ, तो इसनै समझाऊं थी या बात, our new कर, मेरा झोला पैक कर दे इतनै, अर तेरे बाबू तै दो बात कर ल्यूँ, उसनै बता दूँ, मैं जाऊँ सूं घर नै। ठीक सै माँ। ठीक सै। माँ नै जो बात बताई ना, उन पे थोड़ा ध्यान दे लिया कर। ध्यान देऊँ हूँ मैं। सरल, सरल, सरल। अर तू भी ध्यान दे लिए। ठीक सै, कदे ना बाहर जाके ना घर नै बड़े ना आधी रात ताईं, अर याड़ै एकली पड़ी रहवै। आजकल टेम ना सै इतना। हाँ, हूँ। कितने को जाना मन है? अरे एक बार किधर चले जाता हूँ, तो थारे हो जाए। एक ये 11 आने बड़े कम कर दिए बेटा, ठीक सै? यो 11 आना ना देहली तै बाहर होना चाहिए, भीतर नहीं। तो मामा किसनै घर नै लेके आऊँ? कोई काम सै कोई बेशक आ जाऊँ, बिना काम तो घर नै कोई कोनी आंदा। आजकल सै ना भीतर बड़ेंगे यार बन के और पाछे वो दिलदार बन के लिकड़ेंगे, ठीक सै? आजकल या टेम आ रही सै। बात में बेरा के है, एक हाथ ताली कोनी बाज्या करे, दोनों वाला तो बाज्या करे। अरे ठीक सै, जाणू हूँ मैं। अर जा कर ले तो न्यू माथा मारया करे। मेरे बाबू तै पूछ ली के? बाबू तै तो पूछूंगी तेरे तै इबे। कै दिन जाऊं, जाऊं के नहीं जाऊं, कह देगा तो चली जाऊंगी। अर भाई मन्नै बेरा ए सै, नाटै तो कोनी करां, तो भरेगा फिर तीन दिन की भरेगा। वो 3 दिन की, तू 5 दिन रह आ माँ, जा आ, कई दिन हो गए। 5 दिन का लगा जिब्बे ना। अच्छा, मैं टुकटेर हो जाऊंगा, अड़ै बूढ़िया नै, हाँ, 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 करी जाऊंगा, खखारे मारी जाऊंगा, तो रोटी न्यू है, बूंदी के साथ आ जा गरम गरम, वो न्यू आप आले रांडे रोने रोएगा। चलो ठीक सै, ठीक सै। जा आ, हम तो नाटां कोनी, तड़कै न्यू कहोगी, म्हारे भाई भतीजा धोरै जाऊं थी, जाण कोनी। आहो, मन्नै बेरा लिया, नहीं ना ले, बीच का मैं क्यों अटल खड़े हो गया तो। तू खड़ जा की। कपड़े घालूं माँ के? हम घाल ले कपड़े। इब क्या की गई? रोटी घाल लिया दे ना पहले। ठीक सै, पहले रोटी घाल दूंगी। इब्बे कौन जावे, इब्बे के तू परात चढ़ाओगी माँ की? ठीक सै, फिर ले आऊं घाल के। टूटने लगी जूती तो। चोखा टेम पे मिल गया। क्या हो गया? जूती देखूं था, टूटने लगी। जूती जाती है तो छोड़। सुणे, किमे तो दे मन्नै भाड़ा। हाँ। हाँ के? कित जाके आ? घरां जाके आऊंगी। ये तो खुशी की बात सै। खुशी की बात कोनी, आज रात नै है ना, इतनी दब री थी मैं। जणै तो सिराणै है ना, भाई अर भाभी खड़े सैं, बोले, "हाँ, ये हामी हामी मरे सां, बालक तो ओड़े सैं।" के तो बोले, "महीना में दो चक्कर काट दिया करदी, अरे महीने तनै पाँच हो गए," बोले, "तू देहली भी ना उलांडदी।" बस न्यू कही ना स्याणा, एकदम तो उठी, मन्नै तो न्यू बोलण दे भाई, एकदम तो टम देसी आँख उघड़ी मेरी। देख, अरे ले जी, आंख्यां में पानी। कालजा ठाण की जरूरत कोनी। ठीक, उनने भी ठीक संदेश दिया है तेरे ताईं। अरे बड्डे स्याणे का सिर पर हाथ धोया करे, हैं? वो दो दो आंगल का बालक सैं, ब्याह आए तो हैं, कौन सा बड़ हो गया? तन्ने संभालना चाहिए भाई, हैं? मैं भी इस बात में राजी हूँ। फिर एक बात कहूँगा, चली जा, लेकिन एक दिन जाण का, एक दिन डटण का, एक दिन आण का। ज्यादा टाइम कोन रुकणा। ठीक है, बस वाए बात सै, न्यू हो रही है। बालक सै, के बेरा किसा मन होगा, और भाई तो आस पास में जा रही होंदी ना, तो भी फोन करके पूछ लिया करदा, "कित आ रही है भाई, उरा आ रही हूँ, आ जा।" क्यों जाओगी तू परा परा, तेरा भाई बुलाण लाग रहा, भाभी भी घर नै ना होंदी तो रोटी पो के धर देंदा। तो वो भाई था। मैं न्यू कहंदी, मखा रै ल्या रोटी पोऊंगी, मैं नहा ली। ना बेबे, नहा ली तो कोई बात कोनी, रोटी मन्नै पो के धर दी, तू खा ले। वो बात उठा है ना जिद्दे डटिया ना जा। बावली बात क्यों करण लग रही है? अरे भाण भाई का प्यार ऐसा हो है, उसमें है ना, दो वा कह दे, दो वो कह दे। प्यार कोनी स्याणा, भाई धोखा दे गया। डेली का फोन करया करता रोज, तो बेरा ही कोनी के होया। फिर बीमार हो जाएगी, हैं? और ये तो मालिक का हाथ बात सै बावली, जाणा आपां नै भी है, आपां के सदा बैठे रहेंगे? के करूं, घणा जी डाटूं, डटता है तो कोनी भीतरला, वही झाल उठे, बात उठे है कि भाई न्यू बोलेगा, इब न्यू कहेगा के। हो गया अगर लुगाई है ना, खसम मरे रांड ना होंदी, भाई मरे रांड होवे। मानूं हूँ मैं या बात, फिर अपना हाथ में तो कोनी या बात। अर पां टेको ना, पां टेक दी जात न हो जाए, तो गेल तो भाई बोलेगा। हाँ, छाती पर चढ़ जाए है, हो है ऐसा। फिर मेरा कहना यो है, 2-3 दिन में उल्टी आ जाइए, नहीं तो उनने का भारी हो जाएगी, भुंडी लागेगी उड़े बैठी। फिर तन्ने न्यू भी दिखे है, अपना भी बालक ही आणा है। आया था प्रीति का फोन, बोले, "बुआ, के हो गया? थारे भाई और भाभी गए, हम तो कोनी गए।" उस बहू ने भी कचौद आली बात कह दी, जाणा पड़ेगा मका इब। ठीक है, तो तन्नू ने कही थी मन्ने, मैं तेरे बाबू तै बात कर ल्यूं मैं, और मेरा माँ बैग पैक करते रह आऊंगी तने। फिर न्यू बोली, "मम्मी, घणे दिन कोनी रहना है, तावली आ जी, मेरा भी जी कोन लागे।" मका क्यों? यो मनदीप रह्या, तेरा बाबू रह्या? न्यू बोली, "ना, दिन में चाहे कित्ते जाया, शाम ने धोरै होणी चाहिए।" हाँ, तू तेरी जगह है, ठीक। हाँ, तो ठीक। चाहे सारा कुणबा हो, फिर तेरी न्यारी कमी बाड़ा दे महसूस मन्ने हो। बेरा बस कमी। फिर एक बात और कहूँ। लगा के। उड़े जाके है ना, कदे आंसू ढलकाण लाग जा। मेरे तो ना, मेरे उन बालकां का आगे आंखें में पानी ना लिया, ये तेरा खमीरी सा हो रहा है। भाई के मरया है तेरा, जिद पाछे वैसे थोड़ी सी कोई बात चाल दी है, जिद्दे लाग जा है। बस इब सर पाटन लाग जाएगा, ठीक बीमार हो जाएगी। मान भी लिया कर बड्डे छोटे की। भाड़ा दे भाई, चीजां ही। कर ले तैयारी, दे दूंगा मैं किराया। चाले की बात होगी। न्यू कही थी, अक थोड़े काम सलटा ले और फिर खेत में जाऊंगा मैं। तो स्याणा बस झाड़ू झाड़ू काढ़ी रह रही है, गेले चाल पड़ा रे। एक बात है, तेरे तै भी मन्ने ना बेदड़ लुगाई कोई नहीं देखी। ठीक सै रोटी बन गई, सब्जी बन गई और पाछे झाड़ू काढ़ेगी। भीतर को तो पहले काढ़ दी थी मन्ने, ये भी आंगन आंगन रह गया था, मैं ये और समर दूं। तो तन्ने न्यू बेरा है, घर ना प्रीति भी है, घर का तो वा भी कर ले, और आपां ने खेत का काम करना है। कर ले रे प्रीति, नुक्का नू पड़्या पा जे रे मन्ने। फिर के बात होगी, आके कर ले, 1 घंटा पहले आ जावां। तो 5 मिनट लागेंगी, ईब कर दूं हूँ। 5 मिनट तो लागेंगे, वैसे रहने दे इसने। ठीक सै, क्यों पैड़ बारण लाग रही है? और तू एक काम करी, फिर मैं चालू हूँ, तू झाड़ू झूड़ू मार के नर फेर आ जाइए। ले बोलो, गेले चाल। राम राम, राम बुआ। राम राम बुआ। राम राम बेबे, राम। दाऊं पैर दाब दे ने, के बात है? कट रहे हैं तेरे? ले, ले, बेबे, मन्ने कोनी आदत, ए, मन्ने कोनी आदत। बुआ तो बुआ ले। ले, बुआ कूदे कूदा है, बता मैं के करूं? कूदण ना बुआ। और देखिए, उछला है बुंडी डाल। एक बार वहाँ, हाँ बुआ, ठीक ठाक सै ने? हाँ, ठीक सै बेटा। हाँ, मेरा फूफा हो रहा दिन था। ना रे भाई, फूफा के करा, फिर ओड़े भी न्यू सै ना। भाई एकली थी, बालक के सै, कोई न्यू थोड़ा ही। फिर मनदीप रहा घर ने। अरे मनदीप बाहर भीतर चले जा। समझे कोनी, फूफा जे ने तो रात रात डटण देर, तड़का भी ले जे री, बुआ रुकेगी। हाँ। स्याणी घणी है। अच्छा, मतलब बात या है बुआ। हाँ, या बात। ठीक है। तो इन्हें बता, तेरे खातर ठंडा ले आऊं के, अगर तू चाहते काम चला गई। ठंडे ठंडे मैं ना पिया करूँ, तन्ने बेरा सै, पी पी के ठंडे देखे, वो मनदीप रोज की बोतल पे बोतल ले आओ सै भाई। और मैं तो भाई हाथ जोड़ लिए, मैं एक चाय की घूंट बना दे बस। फिर दो तोले मेरा फूफा लिया कर, उसमें तो ले लिया कर थोड़ी सी के। किसी बात का क्या था? एक बात, मेरा फूफा भी जमा बीते गए, दारू पी पी के देख ले किसा हो गया है। भाई, स्टील बॉडी है उसकी, तन्ने कोन बेरा। स्टील बॉडी। मैं बुआ तो सै थोथा चनार बाजे घणा। या बात तो ठीक है हुआ। और फूफा स्टील है। कित्ता थोथी लागे बुआ। अरे, पहले रांड बातां का लाग रही है, बैग कौन धरवाया जानता ने? चा, चा मैं भूल गई। चा, चा मैं भूल गई। वो चा होया करे, चा कोनी होया करे है। कि मैं भी समझ तो गए ने। सोनू और प्रीति कित सै? वो जा रहे हैं, वो बाजार कानी। अच्छा, कोई बात नहीं। उरे खड़े बात करोगे कि चल बुआ, ये तो लिए इनका दिमाग में गर्मी चढ़ ली। एक बात है। आजा बुआ। चल, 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 मेरे बुआ वहाँ, तू चल। मन्ने बेरा है, मेरी चुगली करनी है तुमने। दाप की खत्म रांड है। ना रे, घर बसा रख्या। ना है, ना है बुआ। आजकल किसी आ जाए रे, मैं न्यू कहूँ सूं, ससुरा सासू मरया पीछे कोई किसी ने ना। मैं न्यू कहूँ, रांड खामरनी है, देश का गट्टा है, ठीक है? अरे फिर खाओगी तो कमाओगी भाई, बिना खाए बिना के सै? परसों सांझी ना 2.5 किलो पपीता लाया था, एक ली गोगी उसने और फिर लग गई रंड कै दस्त, ठीक है? देख। लैटरिन में आई गई। तो ये सत्यानाश, ये बात बेरा और फिर वो डॉक्टर के ले गया, 900 रुपये डॉक्टर ने लिए इसके दस्त डाटण के। हैं, क्यों बेकाम ने खराब हो रही रंड आज वो आज। बोल मत जाइए, तेरे तै नू कही थी कि वा साड़ी दिवा दे, सुथरी है, पर तै नाट गया। तो अगले महीने तनख्वाह मिलेगी, फिर दुआई दूंगा। एक बात बता, तेरे धोरै पीसे कोनी? पीसे होंदे तो मैं दुआए ना देंदा। ये 5000 रुपये बचे हैं, ये घर खर्चा खातर भी चाहिए। हाँ, घरां दे दिया कर सारे रुपये। अरे घरां क्यों दे दूं, घरां खर्चा कोनी के, घरां किसने दूं था बता? घरां के खर्चा है, तेरी लुगाई के ऊपर खर्चा करया करने। यार, ये क्या न्यारे हो रहे सां? न्यारे होण वर्गा काम कर रहा है। चीनी सब किमे लेणा पड़े सै, बता के करूं? तो उन तै कह दिया करो ना जेठ जी तै, वे भी ले आवैंगे कदे कदे। वो के नौकरी लाग रहा सै, तने बेरा है, मजदूरी ए करे सै, और मजदूरी भी कदे मिल जा तो चल्या जा है, नहीं घर नहीं रहे सै। फिर वो जो मजदूरी करके आवे, रुपये तो अपने धोरै रखे हैं। 5-4 लाख लिया हो मजदूरी ने। चाहे कितना ही ल्याता हो, आजकल मजदूरां की भी दिहाड़ी 800 रुपये हो रही है। और 800 रुपये हो रही, उस बात का तो मन्ने बेरा है। फिर रोज काम कड़े मिले उसने, एक महीना में 10 दिन भी ना जांदा। क्यां तै कोन जाता, मन्ने बेरा है, तू तो नौकरी पे चल्या जा है, 20 दिन जावे है, 10 दिन घरां रहवे है। नू बता, फिर उसके रुपये कित जा, कोई ऐब करे सै वो? ऐब ना करता तो कट्ठे करे हैं वे। हम करे कट्ठे, तेरी तो बेरा कोनी। एक तो गाल में चाल, आराम तै बोल्या कर, अड़ोसी पड़ोसी के देखेंगे? ठीक सै, मैं बोलण की टाल कर दूं। मैं न्यू कहूं, मैं बोलण की टाल कर दूंगी कती। ठीक सै, कर लिए तू अपना। देख, जिद्दे मुंह फुला ले छोटी बात पे। मुंह तो फुलाऊंगी, जब तू मेरा शौक पूरे ना कर सके तब। तो शौक पूरे बुआ, इब तेरे तो 6000 रुपया सामान दुआ लिया और लुट्टा। मैं तेरी बुआ कोनी, मैं एक नूह हूँ, और उसका नाम भी मत लिया करे। बेरा कोनी ना, ये कटिंग करानी जरूरी थी के तने, नू बता दे। अच्छा, इब तेरे इस बात का दुख हो रहा है कि मैंने बाल क्यों कटवा लिए? दो बाल काटे, रुपये 450 ले लिए। फिर लेवेगी रुपये तो, काम करी के लिए अगली ने। मगर नहीं काट देंदा। काट देंदा। खुद के काटने आवे है? बेरा कोनी तमने तो, मैं बताऊं, नए नए फैशन कित्ते तो सीखे है, किस धोरै तो बैठण लागी तू, भगवान जाण, सिंपल रहा करें। किसे धोरै ना बैठती, पढ़ी लिखी हूँ मैं। हाँ तो जमींदारां के बालक सां, आप ही सिंपल रहना सीख ले। मैं तो कती भी ना जमींदारां की। क्यों, और के तू किसकी है? अच्छा, तन्ने न्यू कोन बेरा? तेरे माँ बाप जमींदारा ना कर दे। कद करे है? तू ठीक सै, मेरा जुलूस ना काढ, हाथ जोड़ूं, आ जा घरां। ओ ले फिर आगे ने। एक गिलास नींबू पानी पिया दे। कती ए ना बनाऊं। बुआ, नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। के बात है, पैर पूर दाबने और बुआ, मैं सारी भूल भाल गई किमे, है ना? ए बेबे, दाबण की ना कही, चुचकारण की कही, लाडो बैठ जा। किन्ने जा रही थी? मैं तो बाजार में जा रही थी, थम कद आ गए? बस घंटा एक होया सै मन्ने भी आई ने। अच्छा। हाँ। जेठ जी ल्याण गए थे, आपे आ गए? ना, ये अपने घर में के ल्याण की जरूरत पड़या करे, और फिर मैं नहीं संभालूंगी तो इस घर ने और कौन संभालेगा बेटा, न्यू बता मन्ने। सही कहो बुआ जी, कोई काम आए हो के? अपने घर में काम आया करें के? फिर रुकोगे कि शाम ने जाओगे? हाँ बेटी, शाम ने ही जाऊंगी, रुकूं कोनी। फिर तो ठीक है बुआ जी। क्यां तै? गर्मी बहुत हो, उरे रहण ने जगह कोनी, और बुढ़ापा न्यू आ रहा थारे में। हाँ, या बात भी ठीक तो है बेटी, चोखा तन्ने बता दी, मन्ने तो बेरा कोन था लाडो, फिर मन्ने कोन बेरा था, इतनी स्याणी बहू आ रही सै मेरे भतीजियां के। बुआ स्याणी तो है, पढ़ी लिखी कोनी हम। हाँ, ठीक कहण लाग रही है बेटी, पहली था अनपढ़ां का जमाना, अर इब पढ़े लिख्यां का सै, स्याणी तो खूब सो थामी। बेटी, हम तो अनपढ़े तो जामे थे, अर अनपढ़े राख दिए, अर अनपढ़े ब्याह दिए। कोई ना बुआ जी, इब पढ़ लो, इब के कोई नाटा है। नहीं बेटी, इब तो वाहे बात सै, मसाणां में लाकड़ी बाट देखण सै, उनमें पढ़ाई करांगे। देखो मालिक किसी पढ़ाई करवावेगा उड़े। ठीक सै बुआ जी, थम चा पानी तो पी लिया होगा? हाँ बेटी, चा पानी भी पी लिया और रोटी टुक्का भी खा लिया। चल चलती घर ने, दाम तो आ बैठ करी सै। अर इसे हो गए दोनों जने, जणा तळा बिछ जावां, बुआ ने कड़े सी बिठा दिया और कड़े सी ठा लिया। हाँ, हाँ, वे तो करया नहीं आया। वे तो वापस चल गए ड्यूटी पे। अच्छा, बेरा ना छोरे की शिकल देखे मन्ने तो 5-6 महीने हो गए। कोई ना, मिलता ही कोनी। के बेरा थम हो रहोगे इतना आ जा, नहीं तो मैं तैयारी कर दूँ थारी। हैं? आ तो शाम ने जाने की कहो थे ना आप। अच्छा, आई तो थी बेटी रहण खातर, फिर ले तेरा जी यो ऐसा तो ले बुआ ने भेजण का। ना, ना बुआ जी, रुको, थारा ही घर है, कौन रोके है? ना बेटी, इब तो न्यू सै मेरा जी भी कोनी करता, जाना ही पड़ेगा मन्ने। कर दिए तैयारी। ठीक सै बुआ जी। तेरा ने फोन ले आया था इसने। सच्ची कही है किसी ने, वाही कहावत होगी। अक भाई ये मैंने को बुआ, इतना इतना टेम मन्ना काढ्या कर, आंती जांती रहा कर तू। कि मेरा बाबू और मेरी माँ मरे पाछे, इब हमने सहारा सै किसका? तेरा ही तो है। बेरा बेटा, जिबे तो पां ठा के आई, अक बालक एकले सै, थोड़ी बहुत सीख धोक मिलेगी, आंदी जांदी रहूंगी तो बहुआं ने भी न्यू रहेगी अक बुआ सै, ना ये भी भूल जाएंगी मन्ने। ये अच्छा है बुआ, अर देख जी, जुड़ा हर पूजा है ना, उसा देख, अर ले बुआ 1000 रुपये ये ले, ठीक, अर पल्ला ललदा हूँ ले जी जानती। बेटा, तेरा इतना कड़े ब्योंत सै, 500 ही बहुत सै। ए बुआ, 500 क्यों कर, ये 500 मेरे कान तै और ले। हाँ। किसी बात करण लाग रही बेटी, थम के न्यारे सो? घर में तो लिकड़े होंगे। के बात है, भतीजे के ले लिए और मैं देण लागी जब देख क्यूकर नखरे करे है। वो छोरा की नगा खिला। ले। देख, सूट का तो ब्योंत कोन था, अर अगली बार आओगी ना तो दो सूट कट्ठे कर दूंगी। ठीक सै भाई, कोई बात नहीं, लेणा देणा के बूढ़ा हो है। अर बुआ, ठीक सै, न्यू चलेगा, मैं न्यू कहूँ, आऊँगा नहीं हम पाँच चार दिन में, यो खेत में पाणी सा लाग जाए है, फिर देखूँगा देखा। बेटा, कोथळे के तो टाळे कर दिए। क्यों? इबे भी कितना खर्चा हो गया। दो सूट बहू बाजार में तै दिवा ल्याई, चार घर तै कर दिए, 1500 रुपये दे दिए। तो बुआ, तू के रोज आई बैठी रहे, साल 6 महीन्यां में आवे है। बेटी, छोरी तो ना पछीत कतड़ा के भी लिकड़ जा ना, तो भी घरक्यां ने बोझ होया करे। अर थमने इतना करा क्या रे, ब्योंत था ए कोनी। एक खेती में हो ज्या सै तो दाणे खाए जा सै। फिर सोनू नौकरी करण लाग रहा बुआ, किसी बात कर रही है तू? बेटा, नीत का फर्क सै। अब न्यू कहा करे, आई नाराजी बोल पड़े, उसे में ही सब किमे सै। Our new झोला भर के सिर पर टेक दे, वो किसे काम का कोनी बेटा। वाह, ये बात न्यू कहने की होया करे हैं, न्यू कहा करे हैं, छोरी का ने कदे भी पीहर तै मन ना उठ्या करे, अर चाहे घर में चाहे कोई हो अर चाहे ना हो। इब देख तू टक देणे है आगी, तेरे ये भतीजे भी रही है, बहू भी तने खड़ी पाई, कि हम न्यू सोचा हाँ, अक ना देख मैं भी मंदिर तै मिल के आऊँ, और मैं भी देख उठे होकर मिल के आऊँ, मेरा भी जी करा था। फिर क्या करूँ, खेती काम में ऐसा फंस रहा हूँ, लिकड़ जाए कोनी। कोई बात कोनी बेटा, बेझिझक हो के आइए, तेरी बुआ का है। आधी रात ने दरवाजे खुले पाऊंगे तने। मेरा तो इतना चा कोन चढ़े ने, या करी जा सारी बार, चाल बुआ के। कोई बात कोनी बेटा, लेके आइए ना। तो वह बात है बुआ, मन्ने के सासू है, मेरी तो बस आप ही हो, सासू भी और बुआ भी। सही कहण लाग रही बेटा, के झूठी कहण लाग रही है। अर आओ जाओगी ना, जिद्दे तो बेरा पटेगा बुआ का घर बार का, नीत का, बुआ का बेटा का, फूफा का, भाई किसा घर सै, किसा बार सै, किसी बुआ की नीत सै। और बुआ, बुआ, मन्ने जाना था के? हाँ, तू भी आजी बेटा, तन्ने कौन नाटा है? ठीक सै फिर। और बुआ न्यू कहूँ मैं, ये वो मेरा बाबू का सराधा होगा ना आगे, जित्ते तन्ने भी आणा है, मेरे फूफा ने भी आणा है, और मनदीप ने ले आइए, क्यों ना वो कपड़े कपड़े होया करे हैं, मैं तो मनदीप तै ही दे दूंगा सारे वे। ठीक सै बेटा। और के? वो कहा करे ना बुआ, मौस के तो बन जाए ना चढ़्या करे ज्यादा। हाँ, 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 ठीक कहण लाग रही है। एक काम और करिए बुआ, एक। के भाई? करिए, ये बना, मैं न्यू सोचूं हूँ, अक यो सारा काम हो लेगा, ठीक सै, अर मैं तेरी कोथली लेके आऊँगा ना, जित तू टेंट तोड़ रखे हो तो मैं सिर एक टेंट जरूर पहुँचाइए। अरे भाई, कोथली ने ना ले आइए, ठीक सै, टेंट चाहे तू 5 किलो ले आइए, कोई क्या था बुआ? ले बोल भाई। तेरे फूफा ने घणे तोड़ के इकट्ठे कर रखे होंगे, मन्ने बेरा सै, वो एक दिन भी ना जाणे रंधा, खेत में सवेरे पहली जाकर शाम ने आके बड़ेगा। वाह, बात तो ठीक है, फिर बुआ कोथली ने क्या नाटा है? बेबे, या कोथली ये कर दी, 4 दिन पाछे कोथली सै। ए बुआ, वा तो तू बिना बताए आएगी, ज्यां तो इतना थोड़ा करण पाई, नी मैं तो मेरे ने के के सोच रही थी। बेटी, घणा ए सही हो, अर थाम ए दोगे, ठीक सै, अर थाम ए देंदे आए सो। पहले तो भाई भाभियां ने दिया, अर भतीजे होगे देण ने, बहू होगी। अर बेबे, कोथली ये नहीं, कोथली सोनू दे जाएगा, ठीक सै? है कोनी? हाँ, नौकरी लाग रही है, इसका ये बेचारे का जुगाड़ सै। ठीक सै बुआ जी, बस लिकड़ जाएगी थारी। हाँ, वा तो चल बुआ, तन्ने बैठाया हूँ और की, चल। अरे बुआ, तोले तोले गेड़े मार लिया कर। ठीक सै। के करांगे के बेबे? आ जाएगी, कोई बात ना, उड़ जामन ना करया कर सारी बार। चल बुआ, आ जा। ठीक सै बेटी। ठीक है बुआ। ठीक सै। चल, तन्ने बस तक बिठाया हूँ। बिठाया, चल। पी लिया पानी? पानी तो पी लेने दिया कर ढंग से। मन्ने क्या कर दिया? तो एकदम आंधी फूक मारे है। रसोई में बड़ के देख कितनी गर्मी है। गर्मी तो सही है। फिर? के करा? मैं ना तो बरसा राम। एक बात कहूँ थी। तो प्यार ते बोल सके सै, खाऊ पाड़ू ना रहा कर, के हो गया? वा बुआ गई आज। ठीक सै, गई तो फिर? वो न्यू कह के गई है, कोथली सोनू लिया होगा। मैं क्या की लियाऊंगा कोथली? वो मन्ने के बेरा, तेरी बुआ, तू समझाइए। तो बड्डा अशोक सै, अशोक लेके जागा कोथली। अशोक खातर तो नाटगी, न्यू ले यो तो खेती करे है। फिर मैं लाग रहा हूँ कलेक्टर। वो तो न्यू कह थी, सोनू नौकरी लाग रहा, लिया होगा कोथली। भोंके जाएंगे, उनका भोंक्या तो क्या हो सै। और मेरे गेल तो बोल के भी ना गई ना, सिर पर हाथ धर के गई। अच्छा। फिर तन्ने किमे मान सम्मान करया? 50 रुपये दे दिए थे, थोड़े हैं? 50 भी गलत दिए तन्ने, 10 रुपये देने चाहिए थे। वो तो 10 का खुला कोन था, वो ही देना चाहूँ थी मैं तो। फिर सांझ ने बिस्कुट ल्याओ और चाय गेली खाओ, और वे 50 रुपये के काम आए? इब तो दे गए, के इब उल्टे ल्याऊं मांग के? अरे ये उल्टे क्यां लेने हैं तन्ने? ये पांच चार बै आओ ने तो दिए ना, उतर जाएगा अपना ही उधार। ठीक, या सही कही तुमने। फिर मैं तो सारी ये बात सही कहूँ, मैं तो आगे लग का हिसाब लगा के राखूँ, मन्ने बेरा है ना, कड़े टोटा लगेगा, कड़े नफा होगा। पतिदेव, मैंने डायलॉग कोनी पूछे। फिर डायलॉग की बात कोनी, घर बसाण की सीख ले तू भी, किमे काम आऊंगे आगे। मेरा लोग रहा, आपे बसा लेगा। नू बता, के बनाया आज खाने का? आज तो फिलहाल तो देखो नमकीन चावल बना रखे हैं। देख, चावल तन्ने बेरा मैं खाऊं कोनी। थाम तो कोन खाओ, मन्ने तो खाने हैं, मन्ने तन्ने बेरा है ना, नमकीन चावल चाहिए ही चाहिए। चाहिए ना तो दही ले दूंगा, नू ना खाइए, दही मिला के खा लिए। फिर तो जमा न्याल कर दोगे थाम। तो फिर खाना सीख ले एक तो, एकले चावल खाओगी, सेधेंगे। कोन्या खाऊं। क्यों, मन्ने बेरा है तेरा, चाय बना लेगी, दही ले दूंगा और दही गेली खाइए। ठीक सै, थारी खातर के बनाना है, नू बता दो। मैं तो सैनी रोटी खाऊंगा, तन्ने बेरा ए सै। फिर सब्जी? सब्जी के, दही गेली खा लूंगा मैं भी, कड़े तंग होगी गर्मी में। ठीक सै, ल्यो मैं रोटी बना दूं फिर इतने। बना ले आराम तै। हाय माँ, खूबे दे दिया, छह सूट और 2000 रुपये। इतना ही नहीं बेटी, सोनू की बहू ने भी उस तै ज्यादा दिया सै, 3000 तो रुपये और चार सूट, कोई 1000 का और कोई 1500 का और कोई 2000 का। और न्यू बोली बुआ आती जाती रहा करे, म्हारा जी कोन लागे तेरे बिना तो। हाय माँ, एक ने दो दिए और एक ने तीन, और सूटां भी घाट बाध कर राखी है, के चक्कर है यो? चक्कर कोनी बेटी, तू या ही तो बात समझे कोन्या। ये वो जमींदारा करे सै, अर वो नौकरी लाग रहा सै, उसका क्या फर्क पड़ा था? तो माँ, कदे कदे जावे है, बराबर सिर तो राखनी चाहिए। अच्छा, किसे पे थोड़ा हो तो थोड़ा दे दे, घणा सै तो घणा दे दे। बेबे सोनू की बहू पे घणा था तो उसने घणा दे दिया। और देख अशोक तो बेचारा ने खेतड़ आदमी सै, बारिश हो जा तो फसल हो जा, और ना तो बैठा रहो मुंह पाड़ी। माँ, नू ना कहती वह। अच्छा, नू बता, सारी बात छोड़। हाँ। ये लेने देने तै किसे के काल ना कटे। मैं तो न्यू सवेरे गाम के रूख देख आई और भाई भाभी की याद आ रही थी, उनकी फोटो देख के जी भर आई। अच्छा, तेरे बाबू किन्ने जा रहा सै? खेतां कानी। मेरा तो जी कोन लाग्या जमा ए। हाँ, उस अशोक ने न्यू कही थी, बुआ कोथली लेके आऊंगा। फिर मैं नाट भी गई थी, मैं भाई ना ल्याइए कोथली, ले बुआ टिंडा की याद आ रही सै, फूफा ने कह के टिंड भेज दिए। मैं बेटा टिंड किलो कोनी, चाहे तू 5 किलो ले आइए, तेरे फूफा तो निरे तोड़ ही रखेगा। थम चले जाइयो ना, हांड भी आइयो और तोड़ भी ले आइयो। अच्छा, फोन करके कही थी मन्ने तेरे बाबू ते, मैं वो छोरा ना टिंडा की कह सै, बोला कोई बात कोनी, मैं तोड़ ल्याऊंगा, और आ जाएगा अशोक, के बात होगी। और हो सके ना बेटी, उसकी बहू भी आ सके सै। सही सै अशोक की तो तेरी जिठानी लागे सै। अच्छा। दो तो बांध दिए साड़ी और अच्छे दे दिए रुपये, राजी हो जाएगी। तू जिस तरह कहोगी ना माँ, उस तरह ही कर दूंगी। मन्ने तो ज्ञान सै। बेटी, आयोड़ी का मान रखेगी ना, तो तेरा भगवान रखेगा मान। अरे मुंह देख के चढ़ाओगी ना आदमी ने देख के, तो नू अच्छी ना होती। ना माँ, थमने इसे के संस्कार दिए हैं, मैं किसे ने देख के मुंह चढ़ाऊंगी? ना बेटी, जा पानी ल्या दे, बतेरी होली बतला तो, कट सूख गए जमा मेरे तो। चाय भी बना दूं? ये चाय ने तो रहने दे। नींबू पानी बना दूं? नींबू पानी तन्ने बेरा मारेगी तू पित्त बना के, नहीं सी उसमें, पानी ल्या दे एक बार तो। ठीक सै माँ, थम आराम कर ले इतने। आराम कोनी, रोटी घाल ल्या दे, भूख लाग रही बेटी। ल्याऊं। राबड़ी रोटी खा के चाली थी उड़े तै। सारी क्यूकर बताऊं अनीता, पीहर का काम सै। अर जै तड़कै बुआ के बता दूंगी तो बेइज्जती मेरे घर की सै। न्यू कहा करें, हंस के पूछ लेगी, रो के पूछ लेगी, हंस के उड़ा देगी अनीता। या प्रमोशन हो जाएगी ते फुल पार्टी तेरी। अनु यार, 5-7 हजार रुपये बढ़ जाएंगे और तो के सै। और फिर कै साल हो गए बा लागी, प्रमोशन का तो हक बना ए है। ठीक सै वाले तेरी चल रहा है। ठीक है दीपक, अच्छा भाई। होगी भाई बात। भाई, हाँ। तन्ने कहण ला रहा हूँ मैं। बता, के कहता? परसों बुआ के जाना है। क्या हो गया? कोथली कोन दे के आनी? फिर दे आ तू, मैं क्या करूँगा? बुआ तेरी कह गई थी, अक सोनू आओगा इबकै कोथली दे के। बड्डा इस घर में कौन सै? अरे तो बड्डा तो मैं हूँ। फिर दे आ। ले बोली सा, तू जागा इसा मैं जाऊंगा, मेरा टेम कोनी यार, तेरी छुट्टी हो जाएगी उस दिन की। के लाग रहा भाई तू टेम ने? अरे लाग रहा कोनी जी, तो रोला है, ये खुड्डा में रोलू हूँ। हाँ, तो खुड्डा में रोला है ना, तो दे आ कोथली, मन्ने ना कह। भाई साहब, एक काम कर ले, तेरे धोरै पीसे ना है ना, तो पीसे मैं दे दूंगा, किसे गूठा टेक दूंगा, कोई बात कोनी। घणा दातार ना बने, पीसे दे देगा, पीसे दे दे, तू दे आ कोथली, मन्ने आग लगानी है सुसरी के। तो भाई, मन्ने किसे के हाथ जोड़ने पड़ेंगे, ले फिर पीसे तू दे दे, मैं दे आऊंगा। क्यों दे दूं मैं? इब तक तो न्यू कह था मैं दे दूं पीसे। अरे तो वो तो मतलब किसे ने उधारे मांग के लाने पड़ेंगे। फिर ही मांग लिया। ठीक है, बेकाम ने लोग खाल पाड़ेंगे। खाल पाड़ेंगे। मन मेरे स्यान करे सै, खाल पाड़ेंगे तो। भाई, इसमें स्यान करण की बात कोनी। न्यू बता, ये अपणा बुआ ए है, माँ कोनी, बाप कोनी, ये बता वा आ ज्या है, आपां ने संभाल ज्या है। अरे मैं न्यू कहूँ, माँ बाप बरगा सारा है उसका। ना, मन्ने किसे के सहारे की जरूरत कोनी, तन्ने जरूरत है, ते दिया। ठीक सै सोनू, उड़गा कालजा कह है, क्यों अपणा माँ की जाई कोनी, अपणा भाण कोनी? अरे ले दे के एक बुआ है, जो उसका मान सम्मान ना रखांगे, अरे के आपां क्यों गाम में बस रहे हाँ? उड़ै पीढ़ा घाल के बैठ जावां। वाह भाई, बता वाह। दे ने, तीसरे दिन तो उरै आई रहे बुआ, के दाब राख्या है भाई सा? बूढ़े ठेरे का होया करे आणा जाणा। अच्छा, उसका घर कोनी? क्यों, यो उसका घर कोनी? तो ब्याह दी थी, वो यो इसका डंड मांगे है। एक बात बताऊं? माँ बाप है मर लिए जी दे। बात सुन ले, आज भी निचोड़ हो जाएगा तेरा, पायां तले धरती लिकड़ जाएगी। हाँ, क्या आज लग अगले ने न्यू कोनी कही सै ने, अक भाई थारा काम किसा चल रहा है, थारा खेती कितनी, अगले ने न्यू ने, अर जाड़ का जब जेवड़ी बिछाई दी ना, वो मंदी पीसा आए है, ठीक है, तेरे बारह बाट कर देगा, कड़ै राजी हो रहा सूं। हाँ। तै पटाया उन्हें जाके जा, कसर रह रही है। पटांदा कोनी मैं। तो और के? ठीक है, अक की लड़ाई लड़्या करे ला, अरे तेरे कन लड़ी ना देती। भैया, मेरे पे तो मेरा तो कोनी ब्योंत, हाथ जोड़ूं तेरा के। अरे, जब तड़के तेरा छोरी होगी और तेरा एक छोरा हो गया, जब उसने वो नाटेगा, जी तेरा दुख कोनी उठेगा? और तड़के तू मर गया और बुआ मर गई, फिर तड़का किसी ने सोची है के यार? आज की सोचण दूं। ठीक सै भाई, तुरत काली पे दिखे है, आगे का ख्याल किसी ने कोनी। बस फिर ना है तो यार, भाषण ना दे दे। भाषण की बात कोनी, ठीक सै, कदे न्यू सोच रहा हो भाई, मैं नौकरी लाग रहा हूँ, तेज बोलूँ हूँ, कोई बात कोनी, मैं गरीब सूं, ठीक है, मेरा आमदनी कोनी, और तू इब ना राह बेशक सीर में हाँ, एक चूल्हा पे टूक सेक दूँ, फिर भी तन्ने तेरी कमाई न्यारी धरी है, तन्ने मेरा में तो बेशक खाया हो, बाकी मैंने तेरे एक पीसा बरत्या कोनी आज लग। मेहनत करके ल्याऊँ, हराम की को ल्यांदा तेरे की ढाळे। ठीक सै? सही बात कह। जाके देख कंपनी में कितना जोर आओ, 12 घंटे ड्यूटी करना आसान कोनी। ठीक, या एक मैं बताऊं के इंसान का फर्ज सै, आपके घर खातर कर, आपका पेट खातर कर, करना पड़े है। फिर तै कोन करदा? के? क्यों जाया करे दिहाड़ियां पे? जाना पड़े है, मैं चोरी करके थोड़ी ल्याऊंगा। ठीक है, दिहाड़ियां पे जाऊं, ठीक सै, साहूकारी के ल्याऊं, जितने खून पसीना एक कर ले हैं, 600 रुपये दे हैं ना, एक बात हूँ, 1200 रुपये हाँ तो काम कढवाऊं, उठे। यार, तू किसने सुनाण लाग रहा है? मेरा क्यों माथा खराब करे दोपहर का मैं? किमें तो भगवान गेल पड़ रहा है गर्मी में। भाई, मैं किमें सुनाण लाग रहा हूँ, हाथ जोड़ के कहूँ हूँ। हाथ मेरा आगे ना जोड़े। तेरा ब्योंत सै भाई, तू दिया कोथली की बात ना, अपनी शान बच जाएगी। भाई, एक बकवा ले, लाख बकवा ले, मैं तो दर्शन भी कोन करूँ ना तो बुआ के, यार, मैं तेरे दर्शन करना कोन मानूं। कोई बात ना भाई, ठीक सै। बाबू की हत्या हो रही सै, पूरा यो ढूंढ बनाया गया, मैं तेरी शिकल भी कोन देखूं। एकदम दिले पड़ दने नाट्या है, शर्म भी ना आई। अरे बुआ मेरे एकला ही थोड़ी है, मैं किस तरह नाट जाऊं? के बात? उदास क्यां तै हो रहे हो? के मैं बात कोनी बस। बात भी कोनी और आप बरड़ाण लाग रहे हो। सोनू तै बात करी थी, बुआ की कोथली खातर। है। नाटिया खड़ा जवाब दे दिया। के बोल्या? बोले, "बुआ तेरी है, तू ही कोथली दे, मैं क्या करता हूँ?" ठीक, बोले, "कमाऊँ हूँ, तो भी तू मेरी कमाई खा है।" बुआ तेरी है, बोल्या, तू ये देगा, उसकी कोन लागदी वा किमे? उसका कहने का मतलब, इस घर में रहा है ना, तो कमाई उसकी खाण लाग रहे हाँ, ठीक है, तो उधर उसकी होनी चाहिए इस घर में। आई जान, जो खेती में आवे है, उसका कोई हिसाब नहीं उसकी। फिर भी ठीक सै, कोई बात कोनी। हाँ, मजदूरी करा हाँ, खेती करा हाँ, जो भी करा हाँ, अरे हमारा ठीक सै टेम पर टूक तो खा रहे हाँ, लेकिन हमारा ब्योंत कोनी भाई, बाण बेटी तै देण का, तो उसने कह दिया, के गलत कह दिया मैंने? या बात तो स्याणा मेरा उसे दिन जच गई थी, जद बुआ जाओ थी ना, और जद वा छोटनी 50 रुपये देकर नू बोली, "ले बुआ, फिर देखांगे।" कोई बात कोनी। फिर जो होया करे ना। टेंशन ना लो आप, आपां चालांगे। किस सारे चल लगी? अरे धोरै पीसा कोनी। अरे तू खुले कालजे न्यू कहण लाग रही, आपां चालांगे। स्याणा, पीसा का कोई रोल कोनी होंदा। क्यों? देख, ओड़ै जावांगे, किसने बेरा पटेगा, ये के ल्याए हैं, के नहीं। लुगाई पता ही देख्या करे तिल तागा। पागल, एक बात बताऊं तने, तिल तागा देखा है तो बुआ कितना दिखाओगी। रही बात, कोथली बट्या करे है परिवार में, अर हम जिद किमे ले जावा ही नहीं गए, तो बुआ के बांटेगी, के बताओगी? देख, दो चार सूट मेरे संदूक में धरे हैं, वे ले लेंगे, थोड़ा बहुत फल फ्रूट ले जा लेंगे अपने ब्योंत सारे। अर इसी तो बुआ बोली कोनी, अक भाई वा समझे ना की। अर रही बात बेइज्जती की, ओड़ै हो लेगी, वा बर्दाश्त हो जाएगी, फिर वा बेइज्जती ना बर्दाश्त होवे। अक भाई ले बुआ की कोथली देण आए कोनी कोई, के सोचेगी बुआ? कोई बात नहीं, टाले करते हैं कोथली देने की। ना, ना, टाल कोन करा, मैं तो तैयार उसे कारण हो रही थी, मतलब उनका गेला चाल पड़ांगे, वे नाट गे तो आप ही तो चल आएंगे। भड़क ना ल्यो, चालांगे आपां। और नहा ल्यो तौल करके ना, इतने मैं वे सूट साट घाल लूं, जो होगी जो देखी जाएगी। ठीक है। तौल करके नहाओ, मैं इतने पैकिंग करूँ हूँ। ठीक करया, जे नाट गया तो। और बैग लेके गए हैं, बेरा ना के घाल के लेके गए। ले जाण ने के आग ले जां थे, के है उन पै ले जाण ने? के बेरा, झोला तो इतना बड़ा लेके गए हैं वे। आप इन्हें के करना है, किम्मे लेके जाओ, किम्मे ले आओ। के कर रहा है? समबीर, आ जा भाई। ठीक है? हाँ, ठीक है सोनू। देवर, राम राम। गेड़ा मारया। गेड़ा के मारूं था, तेरा तो बोलण ने जी ना करदा। के बात भाई सोमबीर, इसा मन्ने के कर दिया? क्यां तै बोलण ने जी कोनी करदा? अरे बेशरम, डूब के मर जा, तेरा बड्डा भाई कोथली देण खातर गया है, तन्ने शर्म ना आई थोड़ी बहुत भी? फिर के हो गया? फर्ज है उनका। अच्छा फर्ज है, वो गरीब आदमी के नाम है, यो नौकरी लग रहा, थोड़ा बहुत न्यू भी कोनी देख्या तमने के करणा के नहीं। भैया, फिर नौकरी लाग रहा हूँ तो यार, के बात होगी? म्हारे खर्चे कोनी? एक खुशखबरी की बात और बता दूंगा तने। बता भाई सोमबीर। कंपनी में तै काढ दिया तू। हैं? खुशखबरी या है। कंपनी में तै काढ? हाँ। के बोलण लाग रहे देवर? सही बोलूं हूँ। क्यों भाई? क्यों के? बेरा लाग गया मन्ने। तो मैं तो रोज जाया करदा, इब्बे 2 दिन की छुट्टी मारी थी वैसे। कर दिया काम, देख ले विचार। या के बनी वो? मन्ने के बेरा? गलत के सही हो गया? जो भाण बेटी की कदर ना करे ना, उसके लिए बण्या करे, परमात्मा देखे ऊपर। अरे तेरे तै खड़ा भी क्यों होणा है? इसे ही तो परछाई भी बुरी है। मैं कोनी मिलदा कदे तेरे ते। अपणी राम राम। सोमबीर, या के बनी? मन्ने तो आप ना बेरा। मन्ने तो एप्लीकेशन दे के ना आया था 2 दिन की छुट्टी खातर। सोमबीर नू कह है तू काढ दिया। एक बार फोन करके पूछ लो ना, के बेरा यो मजाक करता हो। मजाक कोनी करे, इसा छोरा कोनी हो। और दूसरी बात, इब करां तो करां के, ना तो जमींदारा हो मेरे पे, खाण ने कित्ता होगा। चणा खेत का तो मेरे ते भी ना होवे। देख बुआ, कही थी सोनू ताईं, अक भाई बुआ तन्ने कह गई थी अक कोथली दे आ। न्यू कह्या करें हैं, देख कहणी तो नहीं सही है, मेरी माँ का जाया है, खड़ा नाट गया, बोल्या बुआ तेरी होगी, मेरी कोनी। कोई बात कोनी बेटा, जिसा भी आ गया ना मेरा बेरा रिश्ता, वो ही मन्ने लाख समान सै। बुआ। प्रीति। के लाख समान है? के मैं कोनी? एक बात बताऊं तन्ने, जिब मेरी माँ अर मेरे बाबू छोड़ के मरे ना, न्यू कह के मरे थे, अक भाई, तेरा छोटा भाई है ना, तू कालजे लगा के राखिए। मन्ने आधी जिंदगी बिता दी खेत में दिहाड़ी पे, नौकरी ताईं लगवा दिया वो, अर आज हम तोड़ के बगा दिए कि तेरा कुछ ना आड़ै। फिर के हो गया? सारी उम्र कट जाएगी उसकी। न्यू कहा करे, भाण बेटे की धीर बंधाया करे ना, तो उसके भगवान धीर बंधाया करे बावले, our new ना करे। आज इसे दिन सै, तड़कै भगवान नी सुणेगा। तू म्हारा मान रखेगा तो तेरा परमात्मा रखेगा। माँ, तू तो बहुत ही घणी अच्छी माणस है, ये के बात होगी? जब तू न्यू कहा करदी, आणियां जाणियां की बहुत इज्जत करे है। बस। के मैं बात कोनी। पीहर की बेटी उड़ाया नहीं करे हैं। तो और खास करके तो बेटी दबाया करे अपणे पीहर की। हम तो घर के थे, हमने तो बता सके थी। कोई बात कोनी। के बताओ बेटी तन्ने? हैं? बालक सै, तन्ने सारी बातां कोनी बेरा बेटी। बाबू, इतनी बात होगी कि मैं तो बताना चाहिए था। तू भाई रीता आ जांदा, तेरे ते किसने कही थी झोला भर के ल्याण की? बुआ। जी उठ रहा था, मिल जांदा, फेट जांदा, मेरे भाई की छवि भतीजा में देख ल्यूं अर मैं ओड़े राजी हो जाती। बुआ, स्याणे माणसां ने एक बात कही है, रीत तै पल्लै जिद आया करे जी कोई कारण होवे, ठीक है, और मेरी बुआ के साथ क्यों होवे, हम रीत तै पल्लै आवां, ठीक है। भाई। जब भगवान ने अच्छा दिन रखा ना, तो बुआ मैं न्यू कोथली देता रहूंगा, न्यू तेरे बात दे न्यू करता रहूंगा बस। न्यू ना करे, एक दर्जन केले ले आंदा ना बेटा, उसे में कोथली हो जाए, और घेवर पतास्यां तै कोथली ना मानी जा करे। भतीजा तो खाली भी दिख जाया करे ना बुआ ने, ओड़े बुआ हरी हो जाया करे। बालक मान सम्मान तो आगे ना, फिर तू ज्यादा क्यों कहण लाग रही है? ठीक सै रे। तो बुआ, इब कौन सा हम घणा ल्याए हाँ, जिसा पुग्या उसा ही ल्याए हाँ। बेटी, बहुत घणा मेरी खातर तो। ठीक सै, थम आ गए ना तो पूरी गली में न्यू हो गया, अनीता की कोथली आई है सब तै पहली। क्या बात है यार, मैं तो भगवान तै हाथ जोड़ के कहूँ हूँ, ठीक है, अक उसने छोरे छोरे दिए, बस उसने छोरी मना दिए, उसने के बेरा अक छोरी की सार के होवे है। भगवान की लाठी में है ना, आवाज कोनी होया करे, अर माणस की लाठी में आवाज होया करे। वा न्यू नी बेरा वा कद पड़ जाएगी, अर सब बेरा पाट जाएगा उसने। फिर म्हारा मुंह तो भाई बच्चा कहणी नी बनती। कोई बात। ठीक है, क्यों? उस घर की छोरी होगी मैं, अर भतीजा हो गया, चणा का गेला गुण पिस रहा है बेटा। कोई बात ना रे फूफा, मैं तो गलती कर आया, तेरी धोती ना ल्याया, कुर्ता पजामा ले आया हूँ। अरे कोई बात कोनी। ठीक। बहुत के ले आया, बाकी के रह गया, गलती के होती? अरे बुआ, जब तक जीवांगे ना, इतना तेरा जिसा पुगागा, उसा पुगावांगे। बावली बेटी, किसी बात करण लाग रही हो? न्यू कहा कर मैं बैठी सूं, इतने सीधे कोथली सै, पाछे तो बोले कहा कर भाईचारा शुरू हो जाएगा। अर भाई भाभी ने देख, इतनी साल होगी गया ने, जिद्दे तो कह्या करै, भला धरती पर तै प्यारा चल जा, रुस्से भी ना सर जा। कोई बात ना बुआ, ठीक है, फिर हम जावां बुआ, देख खेत क्यार का काम है, डांगर ढोर का काम है। बना दे बेटा तावली सी, रोटी खा के चले जांगे। ना बुआ, ये रोटी राटी ना तो रहण दो, वार हो है। बावली बात नहीं करया कर बेटी, घर नै आए रोटी पाणी खा के ना जिब जाण दूंगी, न्यू ना जाण दूं। न्यू कहा कर, भतीजा तो बुआ नै चांद हो सै।